सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। वसुदेव सुतं देवं कंस चाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। सियापति रामचंद्र की जय। अखिल ब्रह्मांड नायक विश्वपति श्री राघवेंद्र सरकार, भूत भावन भोलेनाथ जी महाराज, परम सम्माननीय श्री संचालक जी महोदय, भाई माइक वाले ऑपरेटर, वीडियो शूटिंग वाले भाई, आयोजन समिति के सबो सदस्य मन, ए गांव के सबो महतारी मन ला, सियान मन ला, नौजवान मन ला, नान्हे नान्हे बाल गोपाल मन ला, हमर श्री नवदुर्गा मानस परिवार आमगांव बांधा बाजार के ओर से सादर सत सत नमन हवय। जेन पावन प्रसंग में हमला चर्चा करना हे, वो पावन प्रसंग हरे श्रीमद् रामचरित मानस के तृतीय सोपान अरण्य कांड। जिहां गोस्वामी जी महाराज कथे, ईश्वर जीव भेद प्रभु सकल कहो समझाय, जाते होई चरण रति शोक मोह भ्रम जाय। अरण्य, जंगल, कानन, विपिन, वन, सचमुच में अउ शारीरिक दृष्टि से देखे जाए तो अरण्य कांड ला पेट के कांड कहे जाथे। अउ पेट ह बने हवे तो सब बने हवे, है ना भाई? पेट खराब होथे त घेरी बेरी रेंग, चाहे घर में कतको रहे नेंग, पर लोटा धर के रेंग। ये अरण्य कांड हरे, पेट के कांड। जिहां आज देखो जीवाचार्य लक्ष्मण लाल जी महाराज भगवान राम जी से छह प्रश्न पूछिस, कोनो मन कथे पांच प्रश्न पूछिस। हमर गुरुदेव जी महाराज किहिन छह प्रश्न पूछिन कि कहु ज्ञान विराग और माया, ईश्वर जीव भेद प्रभु सकल कहो समझाय। अउ गोस्वामी जी महाराज बढ़िया चित्रण करथे, एक बार प्रभु सुखासीना, लक्ष्मण बचन कहे छलहीना। जीवाचार्य लक्ष्मण लाल जी महाराज प्रश्न पूछे हे भगवान राम ला, अउ गोस्वामी जी महाराज लक्ष्मण लाल जी महाराज बर किहिस, लक्ष्मण बचन कहे छलहीना। का लक्ष्मण लाल जी महाराज के अंदर में कोनो प्रकार के छल कपट हो सकत हे का? नहीं हो सके। बनवास भगवान राम ला होय हे, लक्ष्मण लाल जी महाराज ला नहीं होय हे। वो तो भगवान के सेवा करे बर आय हे। त इसना काबर किहिस गोस्वामी जी महाराज ह? तो गोस्वामी जी महाराज के मंतव्य यही हे, हम काकरो से कहीं पूछन तो हमर अंदर में कोनो प्रकार के छल कपट नी होना चाही। अउ भगवान के भी कहना हे, निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। आओ ये प्रसंग में विस्तार से चर्चा करबो। ईश्वर जीव भेद प्रभु सकल कहो समझाय, जाते होई चरण रति शोक मोह भ्रम जाय। एक भजन के आनंद लेथन। बोलिए दुर्गा मैया की जय। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय हो। दंतेश्वरी मैया की जय हो। बस्तर मा दंतेश्वरी मैया, महामाया महामाई। डोंगरगढ़ मा बइठे हे मैया, बगुला मुख बमलाई, बगुला मुखी बमलाई। मैया हो मैया, मैया हो मैया, मैया हो मैया, मैया हो मैया, हो मैया। तोर तीर आएंव तार लेबे। ये भवसागर के लहरा मा, ये भवसागर के लहरा मा, जिनगी डोंगा डूबे मैया, परत हावन तोरे पैया, मझधार ले उबार देबे, ओ दुर्गा मैया, तोर तीर आएंव तार देबे। ये भवसागर के लहरा मा, ये भवसागर के लहरा मा, जिनगी डोंगा डूबे मैया, परत हावन तोरे पैया, मझधार ले उबार लेबे, ओ दुर्गा मैया, तोर तीर आएंव तार लेबे। हे महागौरी सिद्धिदात्री कात्यायनी चंद्र घंटा, हे महागौरी सिद्धिदात्री कात्यायनी चंद्र घंटा, शैलपुत्री कालरात्रि पार्वती कुष्मांडा, शैलपुत्री कालरात्रि पार्वती कुष्मांडा। नाम रूप तोर अनगिन महिमा, नाम रूप तोर अनगिन महिमा, एक ले बड़े दूजे मैया, परत हावन तोरे पैया, मझधार ले उबार देबे, ओ दुर्गा मैया, तोर तीर आएंव तार लेबे। ये भवसागर के लहरा मा, ये भवसागर के लहरा मा, जिनगी डोंगा डूबे मैया, परत हावन तोरे पैया, मझधार ले उबार देबे, ओ दुर्गा मैया, तोर तीर आएंव तार लेबे। जगत मोहनी स्कंद माता सती सर्वानी विशेषनी। जगत मोहनी स्कंद माता सती सर्वानी विशेषनी। काल क्षय चंद्र मुंड मर्दनी माँ अन्नपूर्णा राजेश्वरी। काल क्षय चंद्र मुंड मर्दनी माँ अन्नपूर्णा राजेश्वरी। अंग सुरंग विराजत राजत, अंग सुरंग विराजत राजत, भक्ति सुगति सूझे मैया, परत हावन तोरे पैया, मझधार ले उबार देबे, ओ दुर्गा मैया, तोर तीर आएंव तार लेबे। ये भवसागर के लहरा मा, ये भवसागर के लहरा मा, जिनगी डोंगा डूबे मैया, परत हावन तोरे पैया, मझधार ले उबार देबे, ओ दुर्गा मैया, तोर तीर आएंव तार लेबे। नाम रूप तोर लोक भुइँ ले सरग ऊपर छाए। नाम रूप तोर लोक भुइँ ले सरग ऊपर छाए। दुख दाना दुर्मत ले बचे बर जग तोरे गुण गाए। हाहाकार गूंजे मैया, परत हवन तोरे पइयां, मझधार ले उबार लेबे, ओ दुर्गा मैया, तोर तीर आयेंव तार लेबे। ये भवसागर के लहरा मा, ये भवसागर के लहरा मा, जिनगी डोंगा डूबे मैया, परत हवन तोरे पइयां, मझधार ले उबार लेबे, ओ दुर्गा मैया, तोर तीर आयेंव तार, हो मैया, तोर तीर आयेंव तार लेबे, ओ दुर्गा मैया, तोर तीर आयेंव तार लेबे, ओ दुर्गा मैया, तोर तीर आयेंव तार लेबे, ओ दुर्गा मैया, तोर तीर आयेंव तार लेबे। प्रेम से बोलो दुर्गा मैया की, जय हो। सियावर रामचंद्र की जय हो। ईश्वर जीव भेद प्रभु सकल कहो समुझाय। जाते होई चरण रति शोक मोह भ्रम जाय। सियापति रामचंद्र की जय। मानस के श्रोता समाज, छह प्रश्न जीवाचार्य लक्ष्मण लाल जी महाराज के माध्यम से, जेन ला राम गीता के पावन प्रसंग कहे जाथे। लक्ष्मण लाल जी महाराज किहिस, प्रभु ईश्वर और जीव में का भेद हे? आओ देखथन, चलथन गोस्वामी जी महाराज का कहिथे। गोस्वामी जी महाराज किहिन, भाई, ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। हम सब ईश्वर के संतान हरन, ईश्वर के अंश हरन। जइसे ढंग के 1 किलो सोना ह सोनाच हरे, ओला नान नान काट काट के खिनवा फुल्ली बनवाए तब ले वो ह सोनाच हे। नाम ह भले बदल जथे, नाक में हे त नथनी हे, कान में हे त बाली हे, गला में त हार हे, हाथ में हे त कंगन हे, लेकिन आय तो वो ह सोनाच हरे। वइसने हम सब वो भगवान के संतान हरन। ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। गोस्वामी जी महाराज अउ किहिन, परबस जीव स्वबस भगवंता, जीव अनेक एक श्रीकंता। जीव तो अनेक हे, लेकिन वो ब्रह्म तो केवल एक हे, एको अहम द्वितीयो नास्ति। अउ वही ब्रह्म के माध्यम से ये पूरा संसार चलत हे, अउ तभे तो कहे जाथे घलो, हे प्रभु तुम्हारी करुणा से, हे प्रभु तुम्हारी करुणा से सब कार्य सुलभ हो जाते हैं। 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 निज बुद्धि विज्ञ हो जाते हैं, लंगड़े गिरि पर चढ़ जाते हैं। होते हैं कार्य स्वयं सिद्धि, होते हैं कार्य स्वयं सिद्धि, पर लीला नाथ दिखलाते हो। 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 मायापति अपनी माया से सारी जग को नाच नचाते हो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। परबस जीव स्वबस भगवंता, जीव अनेक एक श्रीकंता। अउ जेन छह प्रश्न पूछे, ओकर उत्तर उही करा हवे। काबर गोस्वामी जी महाराज कथे, सानुज श्री समेत प्रभु राजत परन कुटीर, भक्ति ज्ञान वैराग जनु सोहत धरे शरीर। माता सीता जी भक्ति हरे, भगवान राम हे तेन ज्ञान हरे, अउ श्री लक्ष्मण लाल जी महाराज हे तेन वैराग्य हरे। गोस्वामी जी महाराज अउ कथे, उभय बीच श्री सोहत कैसे, ब्रह्म जीव बीच माया जैसे। भगवान राम ब्रह्म हरे, अउ माता सीता जी हे तेन ओकर माया हरे। अउ जीवाचार्य लक्ष्मण लाल जी महाराज जीव के प्रतिनिधि करत हे, जीव उभय बीच श्री सोहत कैसे, ब्रह्म जीव बीच माया जैसे। अउ किहिस जाते होई चरण रति, शोक मोह भ्रम जाए। वो भगवान के चरण म रति हो जाए, प्रीति हो जाए। रति बिन राज, रति बिन पाठ, रति बिन मानस लागत फीको। रति बिन साधु, रति बिन संत, रति बिन जोग न होय जति को। कवि गंग कहे सुन शाह अकबर, रति बिन मानव एक रति को। अउ भगवान राम बर जीवाचार्य लक्ष्मण लाल जी महाराज के प्रेम कतिक हवे, वो तो साफ झलकत हवे ना। अउ कवि गंग बढ़िया पंक्ति कहिथे कि तारा की ज्योति से चंदा छिपे नहीं, सूर्य छिपे नहीं बादल छाए, रन चढ़े रजपूत छिपे नहीं, दाता छिपे नहीं मांगन आए, चंचल नारी के नैन छिपे नहीं, प्रीत छिपे नहीं पीठ दिखाए। कवि गंग कहे सुन शाह अकबर, कर्म छिपे नहीं भभूत लगाए, कर्म छिपे नहीं भभूत लगाए। तो सचमुच में भगवान के चरण म रति हो जाए, प्रीति हो जाए, अउ किहिस कि शोक मोह भ्रम जाए। शोक, अब शोक काकर बर करना चाही दाई हो, है ना? हम सब गृहस्थ जीवन वाले हरन, हमर बीच से कोनो सदस्य चले जाथे त हमन शोक मनाथन, है ना भाई? कई बार तो हम ओला भूल नहीं पान, भूल भी नहीं पान, लेकिन ये तो अटल सत्य है ना, पृथ्वी पर जिसने जन्म लिया, निश्चित ही एक दिन मरता है। जो जलता है वो बुझता है, जो फलता है वो झरता है। मानव तो क्या, इंद्रादिक भी सर्वदा नहीं रहने पाते हैं। कर्म अनुसार 84 में सब प्राणी आते जाते हैं। शोक काकर बर करे जाए? भगवान गीताकार कृष्ण हे तेन किहिन, अर्जुन, नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः, न चैनं क्लेदयन्त्यापो न शोष्यति मारुतः। सतगुरु कबीर साहेब जी महाराज भी किहिस भाई, पानी से पैदा नहीं, श्वासा नहीं शरीर, खान पान कछु ना करे, ताका नाम कबीर। अब एक संत किहिस भाई, आदमी पड़ा जमीं पर, आदमी पड़ा जमीं पर, लोग कहते मर गया, वो बेचारा था सफर में, आज अपने घर गया। वो काकर बर शोक करे जाए, शोक काकर बर करे जाए? एक संत बढ़िया किहिस, शोक ओकर बर करे जाए, जो धर्म आचरण से विमुख, विषय ही जिसको भोग्य है, संसार में मरना उसी का सोचने योग्य है। जो इंद्रियों को जीत कर धर्म आचरण में लीन है, उसके मरण का शोक क्या, वो मुक्त बंधन हीन है। शोक ओकरे बर करे जाए। रामचंद्र के भजन बिना जो चह पद निर्वाण, ज्ञानवंत अपि सो नर पशु बिन पुंछ बिसान। अरे ओ लोक ले ए लोक में आए हन, का फोकट इसने खाज कमाए बर आए हन? नहीं, एक लक्ष्य लेकर के आए हन। वो लक्ष्य है, ए जीव वो शिव में जा करके समाहित हो जाए। आज हम भगवान ला भुलाए ल धर लेथन। तब भगवान कथे, हाँ, भजन करहूं कहि केहे रेहे, कामा भुला गे। वाह रे लबरा मानव, ते तो मया म बंधा गे। तरी मूड़ ऊपर गोड़ माता के गर्भ म टंगाए रेहे। रात दिन बोरोर बोरोर ते मोला चिल्लात रेहे। दया करके मैं तोला बाहिर म निकालेंव। अरे गंदगी म बूड़े रेहे, ओला मैं उबारेंव। ये दुनिया म माया के दलदल म सना गे। वाह रे लबरा मानव, ते तो मया म बंधा गे, ते तो मया म बंधा गे। भगवान ला भुला जथन दाई हो, ये ठीक बात नहीं है। दुख में सुमरन सब करे, सुख में करे न कोय। जो सुख में सुमरन करे, तो दुख काहे को होय। एक माता जी नथनी पहिने रहय, अब पहिनतेच हे दाई मन, पहिने रहय, नथनी में नगीना लगे रहय, वो नगीना बढ़िया चमके, मस्त चमके, ओला अउ चमकाय वो दाई ह, चमकथे कहिके अउ चमकाय। कोनो कोनो मन पूछे, कस मंटोरा, ए नथनी ल तोला कोन दे हे? वो दाई बड़ा गर्व के साथ कहे, हाँ, मेरा यार ने दिया है। अरे वाह, कोनो पूछे नथली ल कोन दे हे, तो कहे मेरे यार ने दिया है। ओ महतारी के पाछू में सदगुरु कबीर साहेब जी महाराज खड़े रहय। ते किहिस वा, नथनी दिन्नी यार ने सुमरे बारंबार, नाक दियो करतार ने ताको दियो विसार। जेन ह तोला नथनी दे हे, हाँ, तेकर ते घेरी बेरी सुमरन करत हस, लेकिन जेन ह तोर नाक ला बना हे, तोला बना हे, तेकर के बार ले सुमरन करत हस? बात तो सही हरे दाई हो, है ना? बड़े भाग्य मानुष तन पावा, सुर दुर्लभ सत ग्रंथ ही गावा, साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जही परलोक संवारा। अइसना तन हमला मिले हे। कई जनम भय कीट पतंगा, कई जनम गजमीन कुरंगा, कई जनम पंखी सर्प होयो, कई जनम हैवर वृक्ष जोयो, मिल जगदीश मिलन की बरिया, चिरंकाल यह देह संवरिया। बड़ा मुश्किल से नरतन मिले हे, है ना भाई? हम कर्म के माध्यम से, सत्कर्म के माध्यम से भगवान ला प्राप्त कर सकत हन दाई हो। जेन दूसरा योनि मन ला सुविधा नहीं है, पशु मन ला, ओमन भोग योनि वाले बेचारा मन भोगत हे, है ना भाई? हमन बढ़िया से बढ़िया घर में रथन, ओमन ला रोड में ढील देथन। हाँ, जाड़ रहय, घाम रहय, पानी बरसत रहय, ओमन भोगत हे, भोग योनि वाले हरे। जनम धरबे बइला के नांगर म फांदही, एती ओती मटकाबे कोड़ा चाम के मारही, कतिक कष्ट में हे। जनम धरबे कुकुर के हाव हाव करबे, जूठा बरोबर किंजरत रबे, खुरच खुरच के मरबे। नाम रही कुकुर, परही सूटी रेंगबे सुटुर सुटुर, कतिक बेरा खाय ल दिही कहिके देखत रबे टुकुर टुकुर, कतिक कष्ट में हे। जनम धरबे सूरा के घुरुर घुरुर करबे, चिखला माटी म सनाए रबे, अउ तरिया तीरे तीर किंजरबे। सूरा ओकर नाम हे, सफाई करना काम हे, सपाट बने पीठ हे, पर शहर नगर बर ठीक हे। अइसना देव दुर्लभ नरतन ला पा करके भी हम भगवान ला भुला जाथन ना, तो सचमुच में शोक तो ओकरे बर करना चाहिए। शोक, मोह, भ्रम जाए। मोह के बारे में कहे जाथे हर बीमारी के जड़ ये मोह हरे दाई हो। उत्तरकांड में गोस्वामी जी महाराज बढ़िया लिखे हे, मोह सकल व्याधिन कर मूला, तिन ते पुनि उपजई बहु सूला, काम बात कफ लोभ अपारा, क्रोध पित्त नित छाती जारा, प्रीत करहि जो तीनों भाई, उपजे सन्निपात दुखदाई, अहंकार अति दुखद डमरुआ, दंभ कपट मद मान्य ओरुआ। ये सब मोह के सेना हे। भ्रम, मरम ल जाने बिना भरम भागे नहीं, भरम भागे बिना करम जागे नहीं, करम जागे बिना जिंदगी खिले नहीं, जिंदगी खिले बिना सच्चा सुख मिले नहीं। तो शोक मोह भ्रम जाए। जीवाचार्य लक्ष्मण लाल जी महाराज ये प्रश्न पूछे हे। आओ, प्रश्न पूछे, प्रश्न के उत्तर भी होई। का उत्तर देथे भगवान राम ह, जाने के प्रयास करबो। ओकर पहिली आओ एक भजन के आनंद लेथन। सियापति रामचंद्र की जय। राम कथा मंदाकिनी, चित्रकूट चीत चारु, तुलसी सुभग सनेह बन, श्री रघुवीर बिहार। दीदी हो, ये राम कथा ला गोस्वामी तुलसीदास जी हर मंदाकिनी गंगा के उपाधि दे हे। मंदाकिनी गंगा बताए हे भैया हो। आज आपके ग्राम के आयोजक भैया मन हर कड़ी मेहनत करके, भागीरथ प्रयास करके आज अतिक सुघर राम कथा रूपी गंगा ला आपके गांव के अंगना म प्रवाहित करे हे भैया हो। ओ गंगा में जाए बर धन दोकानी, पैसा कौड़ी, अउ यहाँ तक के डूब के मरे के घलक शंका हवे, पर ये गंगा हर कतिक सुघर बोहावत हवे, अउ आप मन हर बहुत भाव के साथ स्नान करत हवो दीदी हो। तेखर सेती तो हमन कथन, इहाँ राम कथा गंगा सही बोहावत हवे ना। इहाँ राम कथा गंगा सही बोहावत हवे ना। इहाँ राम कथा गंगा सही बोहावत हवे ना। इहाँ राम कथा गंगा सही। ओ गंगा दुरिहा हवे, ये गंगा हे ते। ओ गंगा मा जल भरे हे, गंगा मा नीर। ओ गंगा दुरिहा हवे, ये गंगा हे ते। इहाँ जनम जनम के हो, इहाँ जनम जनम के पाप हा धोवावत हावे ना संगी, मोला भावत हावे ना। इहाँ जनम जनम के पाप हा धोवावत हावे ना संगी, मोला भावत हावे ना। इहाँ राम कथा गंगा सही बोहावत हावे ना। इहाँ राम कथा गंगा सही बोहावत हावे ना। संगी मोला भावत हावे ना, संगी मोला भावत हावे ना, संगी मोला भावत हावे ना, संगी मोला भावत हावे ना। तो बड़ सुघर आपके गांव के अंगना म दीदी हो, अतिक सुघर राम कथा मंदाकिनी गंगा बोहावत हावे। आज काली दो दिन ले अविरल राम कथा हर बोहही दीदी हो। तो प्रयास इही रहय कि राम कथा के कुछ अंश हमर हृदय म बैठ जाय, हमर चरित्र में बैठ जाय, हमर आचरण म बैठ जाय, हमर व्यवहार म बैठ जाय, तो हम ये मानबो। अउ हमर आयोजक भैया मन के घलक ये उद्देश्य हे कि हमर ये बैठ जाही, तो ये मान के चलो, ये राम कथा के आयोजन जो करे हमन, वो ह सफल हो जाही दीदी हो। आओ, आप अउ हम सब भाव के सहित ये राम कथा रूपी गंगा म डुबकी लगा। आना गंगा मा नहाले, मानस गंगा मा नहाले। आना गंगा मा नहाले, मानस गंगा मा नहाले। हाँ, आना गंगा मा नहाले, मानस गंगा मा नहाले। आना गंगा मा नहाले, मानस गंगा मा नहाले। जनम जनम के पाप सकेले, जनम जनम के, जनम जनम के पाप सकेले, छिन भर मा धोवाले रे। आना गंगा मा नहाले, आना गंगा मा नहाले, मानस गंगा मा नहाले। आना गंगा मा नहाले, मानस गंगा मा नहाले। राम नाम हे अमृत के धारा, राम नाम हे, राम नाम हे अमृत के धारा, जिह्वा मा रचाले रे। आना गंगा मा नहाले, आना गंगा मा नहाले, मानस गंगा मा नहाले। आना गंगा मा नहाले, मानस गंगा मा नहाले। जिनगी के डहर म मया के जाला हे, माया तो मोहनी ये मोहन के माला हे। जिनगी के डहर म मया के जाला हे, माया तो मोहनी ये मोहन के माला हे। जिनगी के डहर म मया के जाला हे, माया तो मोहनी ये मोहन के माला हे। छिन छिन बीतत हावे उमरिया, छिन छिन बीतत हे, छिन छिन बीतत हावे उमरिया, नाम ला गठियाले रे। आना गंगा मा नहाले, आना गंगा गा तोरे मया के दुनिया म बइहा मया जोरे। का नाती का पंथी कहाँ सगा तोरे मया के दुनिया म बइहा मया जोरे। का नाती का पंथी कहाँ सगा तोरे मया के दुनिया म बइहा मया जोरे। जाए के बेरा तो हवे गा संगी, जाए के बेरा, जाए के बेरा तो हवे गा संगी, मालिक ला सुरती या ले रे। आना गंगा मा नहा ले, आना गंगा मा नहा ले, मानस गंगा मा नहा ले, आना गंगा मा नहा ले, मानस गंगा मा नहा ले। जनम जनम के पाप सकेले, जनम जनम के, जनम जनम के पाप सकेले, छिन भर मा धुआ ले रे। आना गंगा मा नहा ले, आना गंगा मा नहा ले, मानस गंगा मा नहा ले, आना गंगा मा नहा ले, मानस गंगा मा नहा ले, आना गंगा मा नहा ले, मानस गंगा मा नहा ले, आना गंगा मा नहा ले, मानस गंगा मा नहा ले। प्रेम से बोलो रामायण मैया की जय हो। ईश्वर जीव भेद प्रभु सकल कहो समझाय, जाते होई चरण रति शोक मोह भ्रम जाय। जीवाचार्य लक्ष्मण लाल जी महाराज के बात ला सुन करके भगवान राम हे तेन किहिस, लक्ष्मण अड़बड़ कठिन प्रश्न पूछे हस तैं तो। थोरे मा सब कहूँ बुझाई, सुनहु तात मति मन चित लाई। मैं थोड़ा में समझा के बताए के प्रयास करत हों, ते चित्त लगा करके सुन किहिस। अउ कथा ला सचमुच में चित्त लगा करके ही सुनना चाही, काबर कथा के ठउर में बइठ जाना सहज बात हे, लेकिन वो कथा हमर अंदर में बइठ जाए ही सबले बड़े बात हे। नहीं तो कथा सुने बर तो माता सती जी घलो गे रिहिस भगवान शंकर जी के साथ में। एक बार त्रेता जुग माही शंभु गए कुंभज ऋषि पाही, संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। राम कथा मुनिबर जब बखानी, सुनी महेश परम सुख मानी। माता सती नी सुनिस, सिर्फ सुनिस तो भूत भावन भोलेनाथ जी महाराज हे, जेन राम कथा के रचनाकार हे, रचि महेश निज मानस राखा, पाई सो समो शिवासन भाखा। आज भी हमरो स्थिति उही हो जात, हम तो जानत हन गा। का जानत हस भाई? हम सब जानत हन। तो जाने बर तो सबे मन जानत हे दाई हो, नान नान लइका जानत हे, हे ना भाई? राजा दशरथ चौथापन में बेटा पाइस चार, राज तिलक होत रिहिस त देवता मन करिन विचार। राम ह राजा बन जही दानव मन के कोन करही नास, तेकर सेती राम जी के होइस हवे बनवास। बनवास जाए बर राम होगे चंगा, राम चरण ल धोके केवट नहकाइस गंगा। पंचवटी में पर्ण कुटी बनाइस रघुबीर, सूर्पनखा रावण के बहिनी आइस राम के तीर। सूर्पनखा राम ल कहे मोर सन कर ले बिहाव, राम कहे लक्ष्मण एकर कर देते नियाव। लिपस्टिक लगा हे ओंठ में, पाउडर चुपरे हे गाल में, बड़े घर बेटी ओ आगी लगे हे चाल में। लक्ष्मण ह सूर्पनखा ल नकटी बना दिस, रावण बड़े भैया ल जाके पूरा बात ल बता दिस। मारीच ल बनाइस सोन के मिर्गा, अपन बन गे साधु। जंगल जंगल मिर्गा भागे राम ह पाछू पाछू। लक्ष्मण ल भेज दिस माँ सीता, मिर्गा के होइस मरन। साधु के रूप में आके रावण माँ सीता कर लिस हरन। सीता जी ल खोजत हावे राम लखन दोनों भाई। माँ सीता नइ मिलत हे, हो गे हे करलाई। सीता जी कइसे मिलही कहि कहत हे भगवान। तब हनुमान सन भेंट होइस, सुग्रीव सन बधिस मितान। 100 योजन सागर ल बांधिस रामेश्वर के दर्शन करके। बेंदरा भलुआ सबो सागर ले पार उतर गे। घमासान लंका में मातिस लड़ाई, सब राक्षस ल मारिस रघुराई। राम ह रावण ल मार डरिस, माँ सीता ल उबार डरिस। राम कहानी पुर गे दीदी, खइन कमइन राज करिन। ओ कथा तो आप सब जानत हो दाई हो, जानेच भर ले नी बने। ओकरे सेती संकेत करे, सुनहु तात मति मन चित लाई। ओ लक्ष्मण लाल जी महाराज चित लगा के सुनतेच हे गा, ओकर नामे लक्ष्मण हे। लक्ष्य धन मन, जेकर लक्ष्य और मन परमात्मा राम के चरण में लगे हे, उही ह तो लक्ष्मण हरे, चित लगा करके सुनत हे। तब भगवान राम हे तेन क्रम ल भंग करिस। कहू ज्ञान, ज्ञान के बारे में पहिली पूछे रिहिस, लेकिन किहिस, मैं और मोर तोर तय माया, जेहि बस कीन्हे जीव निकाय। बस हम सब इही म भुला हन, ये दे ह मोर हे, ये दे ह तोर हे। अरे संसार के कहीं चीज ह तोर नो हे, सियान मन कहत रथे, अरे बाबू, ज्यादा काबर रपोटे असन करत हस, मरबे त एक ठन करधन घलोक नी जाय, अइसे कथे। संपत्ति सबही रघुबर के आही, खाली हाथ आहन, खाली हाथ जाय बर पड़ही। लेकिन मैं अउ मोर तोर तय माया, जेहि बस कीन्हे जीव निकाया। बस हम सब इहीच में भुलाय हवन, ए मोर ए, तोर ए। मोर मोर कहिके मरगेस कोन ही ह तोर, मौका पाके घर वाले मन हो जथे कठोर। राम धुन गाय निही गावत हे ददरिया, जंगल में नाचे मोर जस देख के बदरिया। दिखावा झन कर नइ त बाद में पछताबे, कोसा कीरा कस खुसरे खुसरे दिन ल बिताबे। एकरे सेती संत मन कथे भज ले हरि नाम, उही तोला पार लगाही, उही आही तोर काम। मनवा भज ले हरि नाम, मनवा भज ले हरि नाम। दाई हो, ये मोर तोर इही ह तो माया हरे। मा मने नहीं, या मने है, जेन कहीं नहीं, उही ह तो माया हरे। एक झन सेठ ह बड़े जान घर बनाए रहिसे, गृह प्रवेश नहीं होए रहिसे, वो घर में आगी लग गे। सेठ दहाड़ मार के रोत रहय, हाय मोर घर जर गे, हाय मोर घर बर गे। ओतकी बेरा ओकर बेटा के संगवारी आगे त किहिस, बबा काबर रोवत हस? सेठ कथे, तोर आंखी नहीं दिखत हे, घर में आगी लग गे त रोहूं नहीं त कइसे हाँसहूं? ओकर बेटा के संगवारी कथे, झन रो, काबर? त कथे, जेन घर बर ते रोवत हस ना, ओ घर ला तोर बेटा बेच दे हे, अइसे किहिस। तोर बेटा बेच दे हे, अइसे किहिस ना, अतिक बात ला सुनिस ना, ओ सेठ के रोवई गवई बंद हो गे। अउ का कहत हे, हव बाबू, कइसे करबे? गर्मी दिन के कारोबार हे, अब आगी बुगी लगी जही तेन का कर डारबे कहत हे। दूसरा घर ए किहिस तहन ओकर भाव बदल गे। कुछ देर बाद में ओकर बेटा आइस, अपन बाप ला कलेचुप खड़े देखिस ना, ओकर दिमाग खराब हो गे। कथे, ददा, तहूं बड़ा विचित्र आदमी हरस गा। अरे का हो गे? अरे त आगी लगे ते पानी रुको के बुझाए प्रयास तो कर। ओकर ददा कथे, त ये घर ला ते बेच डरे हस ना? ओकर बेटा किहिस, बेच डारे हंव ददा, पर वो बियाना भर होय रहिस हे, अभी तो रजिस्ट्री बाकी रहिस हे। अतक बात ला सुनिस ना, ओ सेठ फेर दहाड़ मार के रोय, हाय मोर घर जर गे, हाय मोर घर बर गे। बस इही तो माया हरे दाई हो, मैं अउ मोर तोर तय माया, जेहि बस कीन्हे जीव निकाया। हम सब इही मोर तोर में भुलाए हवन अउ रात दिन संसारिक वैभव ला पाए के ही प्रयास करत हन। रंग शब्द से राग बने हुए हे। ए चित्त तत्व संसारिक वैभव ला पाए के प्रयास करथे, ओला राग कहे जाथे। अउ ओकर से मन हट जाए, ओही ला तो विराग कहे जाथे। तब तो संत महात्मा मन कथे, भाई, मन लागो मेरो यार फकीरी में, जो सुख है हरि नाम भजन में, वो सुख नाही अमीरी में। मन लागो मेरो यार फकीरी में। लेकिन आज हम ये भाव ल बदल दे हन, हम कथन, मन लागो मेरो यार अमीरी में, जो सुख है अमीरी में, वो सुख नाही गरीबी में। मन लागो मेरो यार अमीरी में। जरूर अमीर बनना चाहिए, लेकिन भगवान ला भी तो याद रखना चाहिए। काबर कि एक दिन हम सब ला जाना है। जन्म मरण सब दुख सुख भोगा, हानि लाभ प्रिय मिलन वियोगा। काल करम बस होय गोसाई, बरबस रैन दिवस की नाई। हम सब ला जाना हवे निश्चित। दाई हो, गो गोचर जह मन लगि जाई, सो सब माया जानेव भाई। भगवान राम हे तेन किहिस, लक्ष्मण, जिहां तक के नजर जात हे, इंद्री जावत हवे, उहां तक सब ये माया के ही बाजार हे। हम सब माया में निश्चित हम सब बंधा गे हवन दाई हो। अउ ये माया से हम कब छूटबो? जब वो मायापति के विशेष कृपा हो जाए। भगवान के ये गीता ला सुन करके निश्चित हमर जीवन में बदलाव आ जाए। आओ, भजन के आनंद लेबो। पश्चात गोस्वामी जी महाराज कथे कि विद्या अपर अविद्या दो, एक विद्या माया होथे, एक अविद्या माया होथे, चर्चा करबो। एक भजन के आनंद लेथन। सियापति रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। बात अब सुन संगी अपन मन मगुन संगी, अउ लग जा हरि के चरण मा। ओ बड़ा दयालु हे, ओ बड़ा कृपालु हे, अउ एदे संकट ल करथे हरण गा। आइस जवानी हा अउ चुरवा के पानी हा, अउ एदे देखते देखत मा गंवागे। उनिस ना गुनिस, न सोचिस विचारिस गा, त का होगे भइया? एदे सहुते बुढ़ापा आगे। तैं झन अरझे रा माया मा, तोर जिनगी के दिन हा सिरावत हे। तैं झन अरझे रा माया मा, तोर जिनगी के दिन हा सिरावत हे। तैं झन अरझे रा माया मा, तोर जिनगी के दिन हा सिरावत हे। तैं झन अरझे रा माया मा, तोर जिनगी के दिन हा सिरावत हे। वेद पुराण अउ गीता रामायण, वेद पुराण अउ गीता रामायण, रहि रहि तोला चेतावत हे। तोर जिनगी के दिन हा सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा, तोर जिनगी के दिन हा सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा, तोर जिनगी के दिन हा सिरावत हे। का जस करे तैं दुनिया खातिर, जोरे धन अउ दोगानी। कर ले अइसन काम कुछु, रहि जम्मो आँखी मा पानी। का जस करे तैं दुनिया खातिर, जोरे धन अउ दोगानी। कर ले अइसन काम कुछु, रहि जम्मो आँखी मा पानी। बिन मेहनत भव सागर तरना, पल पल छिन छिन बेरा ढरत हे। बिन मेहनत सागर मरना, बिन मेहनत भव सागर तरना, पल पल छिन छिन बेरा ढरत हे। पल पल छिन छिन बेरा ढरत हे, जुच्छा जिनगी पहावत हे। तोर जिनगी के दिन हा सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा, तोर जिनगी के दिन हा सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा, तोर जिनगी के दिन हा सिरावत हे। जब तक तेल हे दिया बरत हे, जिनगी दिया समान हे। ललचाहा ए धन के संगी, जम्मो इहाँ गुलाम हे। जब तक तेल हे दिया बरत हे, जिनगी दिया समान हे। ललचाहा ए धन के संगी, जम्मो इहाँ गुलाम हे। जिनगी के इही सच्चाई, समझो एला इही मा भलाई। जिनगी के इही सच्चाई, समझो एला इही मा भलाई। रहि रहि के दगादारी दुनिया, रहि रहि के दगादारी दुनिया, भोमरा कस अगियावत हे। तोर जिनगी के दिन हा सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा। तोर जिनगी के दिन हा सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा। तोर जिनगी के दिन हा सिरावत हे। जग में जनमे हस ता सुमर ले मन मा राम रघुराई, बिना नाम के भवसगरी ले कोनो पार नइ जाही। जग में जनमे हस ता सुमर ले मन मा राम रघुराई, बिना नाम के भवसगरी ले कोनो पार नइ जाही। बिना नाम के धोखा खाबे, नाम बिना भटकत रहि जाबे। बिना नाम के धोखा खाबे, नाम बिना भटकत रहि जाबे। माया मोहनी मा ठगनी ए, माया मोहनी मा ठगनी ए, जुच्छा ए गुंगवावत हे। तोर जिनगी के दिन हा सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा। तोर जिनगी के दिन हा सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा। तोर जिनगी के दिन हा सिरावत हे। वेद पुराण अउ गीता रामायण, वेद पुराण अउ गीता रामायण, रहि रहि तोला चेतावत हे। तोर जिनगी के दिन हा सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा। तोर जिनगी के दिन हा सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा। तोर जिनगी के दिन हा सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा। तोर जिनगी के दिन हा सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा। तोर जिनगी के दिन हा सिरावत हे। सियावर रामचंद्र की जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। आओ, 2 मिनट समय बचे हवे। विद्या पर अविद्या देव। माँ सीता जी हे तेन विद्या माया हरे। अविद्या माया कोन हरे? अविद्या माया के प्रतीक हरे सूर्पनखा रावण के बहिनी, दुष्ट हृदय दारुण जस अहिनी, पंचवटी सो गई एक बारा, देख विकल भय जुगल कुमारा। ये सूर्पनखा ही अविद्या माया के प्रतीक हरे, जेन हमेशा कुमारी रथे। तृष्णा न जीर्णा वयमेव जीर्णा भोगान भुक्ता वयमेव। अउ निश्चित हे अविद्या माया जो हे हमला पतन के गर्त म ले जा करके ढकेल देथे। तो माता सीता जी हे तेन विद्या माया हरे, अउ निश्चित हे वो माँ के माध्यम से भगवान के प्राप्ति होथे। आओ, छोट कन भजन सदगुरु कबीर साहेब जी के ये भजन, फिर वाणी ला विराम देबो। सियापति रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। कबीरा खड़े बाजार में, सबसे मांगे खैर, ना काहू सो दोस्ती, ना काहू सो बैर। देखो कैसा जमाना आए, देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मति बउराए। देखो कैसा जमाना आए, देखो कैसा जमाना आए। झटके मति बउराय, रे भाई झटके मति बउराय। देखो कैसा जमाना आए रे भाई, झटके मति बउराय, रे भाई झटके मति बउराय। देखो कैसा जमाना आए। जियत में दाई ददा, जियत में दाई ददा, पानी नइ पाबे, जियत में दाई ददा, पानी नइ पाबे, मरे म पितर मनाए रे भाई, मरे म पितर मनाए। मरे म पितर मनाथन। जियत में दाई ददा पानी नइ पाबे, जियत में दाई ददा ल नइ मानन, अउ मरे म पितर मनाथन। पर मोर ये कहना नहीं है भैया हो कि पितर ल नइ मानन। हमर सनातन धर्म संस्कृति में ओ पितृलोक के, ओ पितर पक्ष के भी उल्लेख हवे। पर मोर अतकी कहना हवे, ओ जियत में दाई ददा के जरूर सम्मान करन। जियत में दाई ददा पानी नइ पाबे, जियत में दाई ददा पानी नइ पाबे, मरे म पितर मनाए रे भाई, मरे म पितर मनाए। घर म बरा चीला बने हे, घर म बरा चीला बने हे, गौंवा ला दादा बनाए रे भाई, गौंवा ला दादा बनाए। देखो कैसा जमाना आए रे भाई, झटके मति बउराए रे भाई, झटके मति बउराए। देखो कैसा जमाना आए। माटी के दू ठन, माटी के दू ठन बइला बनाए, माटी के दू ठन बइला बनाए, ठेठरी खुरमी ला खवाए रे भाई, ठेठरी खुरमी ला खवाए। माटी के दू ठन बइला बनाए, माटी के दू ठन बइला बनाए, ठेठरी खुरमी ला खवाए ओ दीदी, ठेठरी खुरमी ला खवाए। घर मा जोड़ा बइला बंधे हे, घर मा जोड़ा बइला बंधे हे, अन्न पानी नहीं तो पावे रे भाई, अन्न पानी नहीं तो पावे। देखो कैसा जमाना आए रे भाई, झटके मति बउराए रे भाई, झटके मति बउराए। देखो कैसा जमाना आए। साँचे बाते ला, सही बात ला कोनो नइ माने, साँचे बाते ला कोनो नइ माने, जगत रहे भरमाए रे भाई, जगत रहे भरमाए। साँचे बाते ला कोनो नइ माने, साँचे बाते ला कोनो नइ माने, जगत रहे भरमाए रे भाई, जगत रहे भरमाए। कहत कबीर सुनो भाई साधो, कहत कबीर सुनो भाई साधो, लबरा के पतियाए रे भाई, लबरा के पतियाए। देखो कैसा जमाना आए, देखो कैसा जमाना आए रे भाई, झटके मति बउराए रे भाई, झटके मति बउराए रे। भाई, जग के मति बउराय रे भाई, जग के मति बउराय रे भाई, जग के मति बउराय रे भाई, जग के मति बउराय।